नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। राम मंदिर ट्रस्ट द्वारा प्राण प्रतिष्ठा के 13 दिन पहले कुछ तस्वीर सोशल मीडिया पर जारी कल गई। ये तस्वीरन में राम मंदिर में भइल विश्व का सर्वश्रेष्ठ नक्काशी का दर्शन राम भक्त के करावल जा रहल बा। तस्वीर रात के समय के बाटे, जेमे पत्थरन पर हल्का पीली रोशनी पड़ रहल बा और ये रोशनी से नक्काशी और निखर के सामने आ रहल बा। ट्रस्ट जोन तस्वीर जारी कइले बाटे ओमे छत के एगो तस्वीर बा, जेमे गोल घेरा चक्राकार आकृति बनल बा। यह चक्राकार आकृति में दो शिफ्ट बनावल गईल बा और एकरे बाद गोल घेरा में कई बंदरन के प्रतिमा उकेर दिहल गईल बा। गोल घेरा में बनल बंदरन का उकेरल गई प्रतिभा देखले में मंत्रमुग्ध कर रहल बाटे। एक तस्वीर कोनो खिड़की का बाटे, जेकरे बाद वर्गाकार घेरा बनावल गईल बा। ये घेरा में विभिन्न शैली में व्याप्त कलाकृति का बड़ा ही बेहतर तरीका से बनावल गईल बा और एक गोला के घेरा से एक गुजरत मार्ग दिखाई दे रहल बा, जेकर तुलना परिक्रमा मार्ग से कईल जा सकेला। अंतिम तस्वीर पंख पसारे एगो पक्षी दिखाई दे रहल बा। रामायण में जटायु पक्षी का जिक्र बा। जटायु के राम भक्त मानल जाला और जैसे माता सीता का रावण से रक्षा कइले खातिर अपन प्राण त्याग देले रहना। श्री राम जन्मभूमि परिसर में प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम क जोर शोर से तैयारी चल रहल बा। दिन में तैयारी का काम होला, वहीं रात में बचल काम पूरा कइल जाला। इ व्यवस्था सोमवार से एक हफ्ता खातिर लागू कइल गइल बा। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के पदेन सदस्य और मंदिर निर्माण समिति के चेयरमैन नृपेंद्र मिश्र द्वारा रविवार के निर्माणाधीन कार्य का समीक्षा करत हुए दिन रात कई के सोमवार तक काम पूरा कैले का निर्देश दियल गये। उनके बैठक से पहले निरीक्षण कई के निर्माण कार्य का स्थलीय सत्यापन कइल गये।